सीतामढ़ी मटिया कला सीतामढ़ी। मनीष भैया ने छे गलत किया जेल कैला हो। मनीष भैया ने छे गलत किया जेल कैला हो। तेजस्वी भैया ओकर जिंदगी से खेल कैला हो। तेजस्वी भैया ओकर जिंदगी से खेल कैला हो। मनीष भैया ने छे गलत किया जेल कैला हो। मनीष भैया ने छे गलत किया जेल कैला हो। तेजस्वी भैया ओकर जिंदगी से खेल कैला हो। तेजस्वी भैया ओकर जिंदगी से खेल कैला हो। मटिया कला सीतामढ़ी मटिया कला सीतामढ़ी। गलत जकारे छोड़ने ओकरा भैया मनीष बा सरकार हो। गरीब खातिर लड़े छै रोजे भैया मनीष बा सरकार हो। कैलो छो हो FIR तो वापस लेला हो। कैलो छो हो FIR तो वापस लेला हो। तेजस्वी भैया ओकर जिंदगी से खेल कैला हो। तेजस्वी भैया ओकर जिंदगी से खेल कैला हो। मटिया कला सीतामढ़ी मटिया कला सीतामढ़ी। जल्दी से ओकरा बाहर निकालो है तो जे काम न ठीक हो। तारिक निराला राइटर अजय करे छो तो से गोहार हो। कन्या छो हो FIR तो वापस लेला हो। कन्या छो हो FIR तो वापस लेला हो। तेजस्वी भैया ओकर जिंदगी से खेल